ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यविमलमचलं सर्वधीसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीसद्गुरुं नित्यं तं नमामि। महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डलीकाय धातु मुनीन्द्रे समागततिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्। पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताचिया। त्यांचे कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। पहिलो प्रथम याडी जगदंबार चरणी नमन करन, बापू संत सेवालालेर पवित्र चरणी दंडवत प्रणाम करन। जो गुरु, संत, महंत, अवतारी पुरुष वेनगे, जे महान तपस्वी, ध्यानी मुनि जन, उनेर चरणेन नमन करन। प्रभातेर वेळा सणे नाम ले जकोण मार गुरु, गुरुजन, संत, महंत, याडी बापूनो, सिद्ध साधक मुनि जन, से तमार चरणी नमन करन। आपण जो दी चार दाड़ेर मोक्ष संन्यास योगेर गुह्य विचार केते आरे ते, तो कैको जन्मेर पुण्य री कतो विचार कळन आवच, नितर आयनी। का कतो आपण दृढ़ अपरोक्ष ब्रह्मज्ञान होणो भा कतो आपण लारेर पुण्य भी चाव। जना पुण्य रच, जना आपणेन केते खमती एकदम सट देन विषय कळ जाच। कळी कोती कतो आपण पुण्य छेनी कन समझो। का कतो मळी भाटा पर मारे तो वचगळेन रजास। मळी जर भाटा पर मारे तो वचगळेन रजास। मळी जर कतीक खेते माई धुड़े माई मारे तो गप देन रजास। जिम ये विचार, गुह्य विचार केरीक जर पुण्य री भा कतो ऊ सट देन पकड़न उद्धार वजास। जर नी न री कतो असूय करच, श्रद्धा रेनी, अश्रद्धा रच, जना ई गुह्य कळेन आयनी, जना दोष असूय। और असूय रच, केर ऊपर? ये विचारे पर, काई ये तीन दाड़ रीति विचार चाली देख, वो विचार पर असूय रच, संशय रच। काई भा, म ही वेगो तो मार काई गति, मार संसारेर काई गति, हाँ, मार बेटबेटार बेटीर काई गति। गति देवाळोज उत्तम गति दुचु केरो जकोण वाते आपणेन कळेन आयनी कतो आपण माणस कुण गति दच। हई देवाळ री कतो बेटा बापेन गति करना क्या तो, बाप बेटार गति सुद्धो करना क्या तो, आणि बेटीन ओनेर मा बापेर गति सुद्धो करना क्या ती, हई जर कोई माणसे ती माणसेर गति ठीक करेवाळ रे कतो, हई कसेन जगत रेवाळ तो, सेज उदाहरण रजावते। जना एसे माई संशय, काई अहंकार, अश्रद्धा छ जकोण माणसेन असूय छ जेनी काईच विचार कळेन आयनी। आई गुह्य विचार कूं रच भा कतो वस माणसेन न केवणु। श्रद्धा छेनी जेन, असूय छ जेन, जो सत्संगे पर ओनेन श्रद्धा छेनी, प्रवचन सणेन मनस छेनी, जो देह संबंधी देहात्मक बुद्धि लेन हिंडरे जे माणसेर, ये जीवनामा भी ओरेर जीवना टाइम पास हो जाच। जन्म जन्मांतरे मा भी जसो भाव तसो जीव लेन जावणु लागच। श्रद्धा घणो मुख्य जीवना मा। बन श्रद्धार तम कतरा भी दाड़, कतरा भी श्रृंगार कर लेन, तम कतरा भी आचो आचो ओढ़ पेर लेन हिंड तो कोई पूछे नी। पूछिये छोड़, काई माणस पूछो तो काई वाळो छ? माणस काई आज पूछरे छ, सवार तोन अपमान कररे छ। पण देव पूछेनी। जेर कारण अस माणसेनी विचार केम तो करन कालेन के। तो दोष विपरीत बुद्धि वाळ माणस घण छ, तो ओनेन अभक्त कच, विपरीत बुद्धि। जना अस असूया माणस जर जान भी पाप करलावच, कती भी आच जागेन जान काई करलावच, ओत श्रद्धा नारी, ओत सणेर नारी, आपण उद्धार नारी, अस सत्संगेन जान भी काई करच, कतराको माणस खाफीन सोन दनियार वाते कर देन आवच। वो माणसेन काई भगवद्गीता कळेनी ना काई कळेनी। करन के तो ठीक छ, अस माणसेन ई विचार केम तो करन के। तो आज गीतार प्रचारेर बग्गे कच, गीतार प्रचार काई छ भा, प्रचार करेवाळेर गति काई म्हणच। जो आज कालेन जो कतरा 67, आज 68 श्लोक, 68 श्लोकेर विचार। श्रीभगवानुवाच, ये इदं परं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति। भक्तिं मयि परां कृत्वा मामेवैष्यत्यस्य संशयः। ये इदं परं गुह्यं, ई अबेलगुणी केजकुण विषय, ई परम गुह्यं छ, मद्भक्तेष्वभिधास्यति। भक्तिं मयि परां, असो माणस मार जो भक्तिर प्रचार करच वो माणस, कृत्वा मामेवैष्यत्य संशयः। मयि मार माई, परां भक्तिं पराभक्ति, कृत्वा करन, ये जो कुण करच, इदं ई माणस, परं परम, गुह्यं गुह्य ई गीता सार, मद्भक्तेषु मार भक्तेवनेन, अभिधास्यति केवाळो, अभिधास्यति कतो वोनेन केवाळो, मां एव ऊ मन्नज, एष्यति ऊ मन्नज पडदलच, असंशयः। एमाय संशय मत तमेन। कुण मार पराभक्तिन, ये भक्तिन परम गुह्य विषयन श्री गीतार, जो गीतार प्रचार कररो छ, जो गीतार प्रवचन केरो छ, ऊ मन्नज पडदलच आणि ऊ मार स्वरूप छ, ओमाय संशय तमनेन काई न रणू करन कच। भक्तिं मयि परां कृत्वा, मार माई पराभक्ति मेलन, ई गीता केवाळो, आणि पिसा, मान, आणि मोटपण, काई सन्मान, सत्कार, येनेर काई बन विचार करेर, केवल भक्ति घडेद आणि सद्भाव घडेद, मने मायर द्वेष जावद करन कुण प्रचार कररो छ, अस विचार करलेन कुण प्रचार कररो छ, अन सामळरे जे दनियार दुःख संताप दूर वेद करन, उनेर श्रेय वेद करन, ये उद्देश्य काण केवाळो, ऊ मार स्वरूप आणि मार भक्तिर पराकाष्ठ पूच मलो जकोण माणस छ। जेर काण अत म तोन काई केरो छु कतो, हे अर्जुन, मद्भक्तिं लभते परां, जो ब्रह्मे काण आणि पराभक्ति काण केवाळो काई आशा छेनी जो, काई केरी मान सन्मान, केरी किंचित भी विचार छेनी जो, मोटपण छेनी जो, जो कुण प्रचार कररो छ, ऊ मज छु। ईज परम गुह्यम, ये इदं परम गुह्यम। ई परम गुह्य गीता संवाद हई छ, जना ए गुह्य विषय कुंज भाग तो अमृत छ जो। ये विचारेन जो जन्यार दुःख दूर वेद, दनियार जीवना उद्धार कर लेद, आणि अतरा श्रीमंत छ गीता, अतरा श्रीमंत छ। तम न काई मांगे तो भी येती तमने दुनियात बन्न मांगेर अनपेक्षं शुचिर्दक्ष उदासीन गतव्यथः। तम काई आशा न किदे तो भी तमार जीवना चाले जेर अतरीज कोनी, तमने करोड़ो करोड़ो संपत्त आचवले भक्तज करनागस। बरे एक देशे माई, एक नाड़े माई प्रचार का वेर? आपण एक घरेम बेसन प्रचार कररे छा। जर ई गीता, जो साण माणस, आज कोई आज साली शिकरे जो कोण साण माणस, इंग्लिश, कन्नडा, हिंदी, उर्दू, मराठी, उर्दू छे मराठी, आज काई छ दुसर दुसर राज्यर भाषे माई, आज राजस्थानी, गुजराते माई जर तम जान के भा, येज भगवद्गीता न तम जर मध्य प्रदेशेम के कतो, तमार कतरीज भा कतो, वत एक दाड़ेन एक तासेन लाख रुपया आचबले दस तमने ला। हई सारी देशेम जर तम अमेरिकान वत भी इंग्लिश माई के कतो सारी जग आज जर्मनी माई, अमेरिका माई, इटली माई, फ्रांसे माई, रूसे माई, कालेन मा एक वीडियो देखरो तो रूसेर बेटियो, अमेरिकार बेटियो, फ्रांसेर बेटियो, आज साडो पेरलेन सारी जीवन भगवानेन वाया करलेन आनंदेती छ, आनंदेती। काई आनंद, अद्भुत विचार, बाप रे। हई विचार किदे कतो कतरा विचित्र अनसावच, कतरा पुण्य कर्म लेणी हो। जना आज काई अद्भुत कतो तमने केजना एक अतिशयोक्ति अनसावच, जो अग्निदेवेर 16,000 बेटबेटा बेटबेटी वेगे कस। का? अस अद्भुत अवतार वेन जारीच, अस माणसेर संगतेम रणो करन के। जूच विचार काई जीवना हईच कि जेर मद्भक्तेष्वभिधास्यति, भगवानेर वचन आणि ओर विचार, ओर पर श्रद्धा, विश्वासेती सामळेवाळो, भक्तेर जो केवाळो आणि सामळेवाळो, सामळेवाळो आणि केवाळो दोई काईच पराम गतीच। नाभक्ताय, अत काई के लारेर श्लोकेम नाभक्ताय एक वचनेम के, भक्तेषु बहुवचनेम के, मार भक्त आणि भक्तेषु मार भक्त जर केवाळो वक्ता आणि श्रोता दोईर एकच ऋणु। सामळेवाळो कतरा उत्कृष्ट रच, केवाळो भी अतरा अद्भुत कस। सामळेवाळो कतरा उत्कृष्ट ते कतरा श्रद्धाच आणि वक्ता भी अद्भुत रच। जना वक्ता आणि श्रोतार काई रच भा कतो एकच विचार रच, काई चालरोच, कुण आयच, कुण गेच, केनिक बोलावणो, कुण डरगेच, उ काई संबंध छेनी का कतो उ चालूच करेवाळो, कोई आओ भाई या मती कानी आओ, का कतो कोई आन काई मार घर अन मार विचार अन मन काई साया करणु कन जो आशा छेनी, अन कुण डरगेच कतो भी मन दुख छेनी, का कतो भगवद्गीता मार सामळे कान केरोचू। ओ माई कुण कुण सामळच ओने जीवना उद्धार करले। जेर कारण एक माणस काईच कुकड़ी पोसताणी नन या कोई कबूतर पोसताणी नन दाणा घालो कर, वो दाणा घालो कर जे टाइमेन दूसर कोई पक्षी आय कतो दबेट नाकच। का दबेट नाकच? ओर काई छ देख, वो माणसेर, वो वत, ओन काई गुरीच, वो पोस मलो जकोण, ये खाय द करन केन। जू अत कोई आव नवीन आव कानी, या मती कानी आव, कोई जाव कानी, कोई सामळ कानी, न सामळ कानी। केर काई उद्देश्य कि भगवानेर ई विमल परम गुह्य विषय जर केन कळजाच, ओर तत्क्षण विघ्न टळजाच, तत्क्षण विघ्न टळजाच। अतरा अद्भुत विचार छ। जना मामेवैष्यत्यस्य संशयः। गीतार उद्देश्य, गीता केर उद्देश्य केवल मामेवैष्यत्य संशयः। मन्नज ऊ मारज स्वरूप पडलच, एमाय संशय छेनी, एमाय तमार कुणसी संशय मत। कारण जो माणस स्वाभाविक कर्म परमात्मा निष्काम भावेती पूर्वक जो कार्य कररोच, भगवानेन अर्पित करमलोच, वो माणसेन शुभ अशुभ जो फल कर्म बंधन काईज रेनी, ओन मुक्त रच। ओन शुभ आणि अशुभ वो काईज छेनी होतो। ओ भगवानेर जो साक्षात्कार जो दनियान केताणीन ओनेर दुःख दूर कररो जो माणसेन नाय, शुभ भी छेनी आणि अशुभ भी छेनी, असो बंधन भी छेनी। जो ई गीता एक विचित्र कला छ कस। ई गीता, इदम, ई गीता एक विचित्र कला, एक चित्रकला काव विचित्र कला छ कस। येन कुण जो भक्तेर उद्देश्यती जो गीता प्रचार करच, जो भक्तीर उद्देश्यती प्रचार करच, ओर परम गति मळच। काई भाग्य। जन्मो जन्मे माई अस काई प्रचार करे री तो भगवानेन अतरीज मांगणी छ की देवा, काई मती कानी वो घरेम खाणो पीणो मती कानी रे, पण प्रचार करेन मात्र लगाड़। जो गीता प्रचार करेन लगाड़, का लगाड़? तो ई गीता प्रचार करे जेती मार जीवना मार अवगुण भी जाव, आणि म जकोण जीवना माई उद्धार वेन जायो। असो अद्भुत विचार। जे मा बाप, जे बेटबेटान असो आशा छ की मराड़ी मराप आंगेर जन्मे माई जर रे तो वो दोई गीता प्रचार करणो, ओर घरे माई मारो जन्म होणो, मैं भी गीता प्रचार करणो। से माणस सांतुणी गीता गीत गाते हिंडणो, न संसार, न काई, काईज न करणो। बरे प्रचार करते हिंडणो, एती मोटो भाग्य कुणसो? का कतो जगेर दनियार दुःख दूर करेरो ज महाकार्य। काई कार्य? आपण जो आपण दुःख दूर करलेरो काई मोटपण का व? जो जगे माई कतराको माणसेन संशय छ, कतराको माणसेन भय छ, कतराको माणसेन काय छ, कतराको माणसेन काय काय विपरीत भावना छ। वो विपरीत भावना काढन देव कच छ, देव कूं छ, देव मन भेटी वच काई, देव मन भळच काई। ऐसे भावना जो काढेर काम छे देख, येती मोटो पूजा कुणसो छेनी। जो काई छे देखी, माणसे माणसे मायरो अज्ञान काढन, माणसेन जो आनंद जीवना देरो छे देख, ई काम आपणो काम छ। असो काम जो कुण करच, ऊ मारो स्वरूप छ। जेर कान, हे अर्जुन, ई विचित्र छ, ई विचित्र कामेन जो कुण करच, ओन केर काई छ, ऊ मामे, मनज, वैशत्य, ऊ मारो स्वरूप छ, एमे संशय मत तोन करन कच। जना आंगेर श्लोके माई जो 69 श्लोकेर, न च तस्मात् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मादन्यः प्रियतरो भुवि। न च तस्मान् मनुष्येषु, न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मादन्यः प्रियतरो भुवि। तस्मात् ओर नाई मे मन प्रियकृत्तम अत्यंत प्रिय काम करेवाळो मनुष्येषु माणसे माई कश्चिन कश्चित कोई न कोई छे भुवि भूमंडले माई तस्मात् ओर नाई मे अन्य दुसरो प्रियतर प्रिय छ जकोण च न भविता कोई वाळो का। हे अर्जुन, एर नाई अत्यंत प्रिय माणस, जो मार गीता प्रचार करेवाळो छ, ओर सरीको अत्यंत प्रिय माणस, ओर सरीको माणस ए भूमंडले माई ओर नाई कोई प्रिय छेनी मन। का कतो न च तस्मात् मनुष्येषु, मन कोई प्रिय छेनी, कश्चिन्मे प्रियकृत्तमः, प्रियकृत्तमः। ता जना लौकिक परलौकिक प्राकृतिक जो काई आशा छ आपण, एसे आशा काई करच भा कतो जो आपण अंतर्गत छ, कतराको प्राकृत विचार आपण माई भरा मलच। जना ये सेज छोड़न भगवत प्राप्ति, भगवत दर्शन, भगवत प्रेम, पारमार्थिक विचार, गीता सार, एन जीवना रूपण करलेन, जो जीवनार अंतर्गत जे माणसेन भगवत गीतार प्रचारेर अधिकारी वच, असो अधिकारी मान छेनी, मोटपण छेनी, उनेर कसेरी इच्छा छेनी, असो माणस जो भगवत विचार, भगवत दर्शन, भगवत प्राप्ति कराया काण काम कररो छ, ऊ ई सारी भूमंडले माई ओती प्रिय दूसरो कोई काव। ओती प्रिय दूसरो कोई काव। देखो, अतरा अद्भुत प्रमाण छ। काना आपण बिड़बिटाने नस ट्रेनिंग देणु आपण। काना आपण बिड़बिटानो धर्म प्रचार करेन लगाणो। घरे घरेन एक एक माणस काना धर्म प्रचार सेनज करेन मत। एक माणस नोकरी कररो, एक माणस मळो कररो, तो एक बेटान तो धर्म प्रचार करेन लगाड़ो, एक बेटीन तो धर्म प्रचार करेन लगाड़ो। छेनी। आपण के परसे प्राकृत पकड़ मलेचा, प्राकृत कत दुःख छ, ओज वाटेन धुंड मलेचा, अन ओज दुःखे माई दाडी सोरेचा, ओज दुःखे माई उठरेचा, आणि ऊज चावरोच आपण। आपणज सेज ज्ञानी माणस एक बेटान जर गीता प्रचार करेन, घरे माईज जर ओन शिकान, ओन जर शिक्षण देन, तो कर बा प्रचार करन के तो कतरा आनंदेती जीवना करिया, कतरा आनंदेर जीवना करिया। ऊ आशा छेनी आपणेन। काईच आपणेन पिसाती काम छ। तो पिसाती कोई दुःख दूर करलेच काई? पिसाती कोई दुःख दूर करलेनी। पिसाती कोई दुःख दूर करलेनी। तो आपण समज मलेचा की पिसाती दुःख दूर वेजाच। जेर कारण आज प्रियकृत्तमः शब्द आहे कृत। एर तात्पर्य, गीता प्रचारेर तात्पर्य, एमाय स्वार्थ छेनी, मान छेनी, मोटपण छेनी, सत्कार छेनी। का? गीता कतो काय शब्द? गीता कतो काय? गीता, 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 त्यागी, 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 त्यागी। गीता शब्देर अर्थ काय छ? त्याग छ। तो मोटपण पड़े तो कत्ती भगवान भेटियो। गीता शब्देर तात्पर्य अर्थ त्याग छ, त्याग, त्यागी, त्यागी। जो तम त्याग करना के छो, पण तमनेन संशय मत, जर तम त्यागेती प्रचार किदे तो भी तमार जीवनेन काई चाव, तमार जीवनान काई चाव, जकोण तमार बेटबेटार जीवना उद्धार वेजाच। जना जे घरे माई, जे बेटान, जे बेटीन, जो माणस मान, मोटपण, इच्छा त्याग करन भगवत गीतार प्रचार कररोच, वोती मोटो पुण्यवान ए जगते माई कोई छेनी, वो मारो स्वरूप छ करन केरोच। देखो, कतरा अद्भुत विचार छ। जना गीतार प्रचार करेर अधिकार तस्मात कुण दिनो एन? ई भगवानेर कृपाती मात्र चालच। जना गीता प्रचारेर कामेर अतरा समान प्रिय काम। ए जगते माई भगवत गीता प्रचार करे जतरा ओती मोटो समान प्रिय काम ए जगते माई कोई छेनी, कुणसो भी छेनी। तमने आश्चर्य वच, आज इस्कॉन काम कर री छ, आज इस्कॉन काम कर री छ, इस्कॉन अतरा अद्भुत काम कर री छ के मोट मोट, मोट मोट देशेवने माई, आज श्रीमंत देशेवने माई लाखो लाखो कोटी करोड़ेती आज प्रचार चाल री छ, प्रचार चाल री छ, जो अभ्यास चाल री छ। आणि लाज छोड़न, मान छोड़न, आज भगवानेर, आज भक्तिर काई कर रे छ, आरामे सारू, सेन्नज आराम चावरो, उ आराम कत मळच भा कतो एकैक जगते माई एकैक संत मार्ग छ दे, ई सारी जगत फैलामलो, सारी जगत। आज कत कत चर्च वेती वोत वोत राम नामेर भजन चालरो। कत कत जो दुसर दुसर धर्मेर माणस वेते वो से आनंदे काण ये धर्मेन आरे छ। जना ई सनातन धर्मेरी भगवत गीता प्रचार आणि संत सनातन धर्म काई छ दे जगते माई अद्वितीय धर्म छ, अद्वितीय। जना तुकाराम महाराज के, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ। विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ। ऐका जे तुम्ही भक्त भागवत, कराळ तो हित सत्य करा। हे भक्त भागवत, जो भक्त भागवत छो, भागवत भक्तेर प्रचारक छो, तम करेवाळ रेतो सत्य करो। देखो, अद्भुत विचार करो। करेवाळ रेतो सत्य करो। का? ई जग विष्णुमय छ, वैष्णवेरो धर्म छ कच। एकच धर्म। कुणसो? वैष्णवांचा धर्म। ये वैष्णवा धर्मे माई कुण कुण छ बा धर्मेर माणस? ये माई कुण कुण संत वेगे? दुसर धर्मे माई बरे माणसेन संत करते वणो। दुसर दुसर धर्मे माई माणसेन, ढगलाई संप्रदाय छ, माणसेवनेन, तम माणसेवनेन वारी देताणी माणसेन करते वणो। मार सद्गुरु जो चैतन्य संप्रदायेर जो सद्गुरु शंकर स्वामी वेते, ओ शंकर स्वामीर गुरु कुण वेतो भा कतो निळोबा राय। जो निळोबा राय कुण कतो संत तुकाराम महाराजेर शिष्य वेतो निळोबा राय। निळोबा रायेर शिष्य कुण भा कतो हमार सद्गुरु शंकर स्वामी। श्री शंकर स्वामी 12 वर्ष सापेन दीक्षा देन वारी करावच। आजे भी पंढरी माई तम ओत काई बालाजीरी गुडी फरन आवचो, जो तो जकोण सापेर ओत स्थापना, सापेन वारी करावच 12 वर्ष पैठणे माई। ती कतेती? शिवरेती। अद्भुत लीला। शिवरे माई जे संत महंतेवनेर सेती मोट गुडी शंकर स्वामीर सारी भारते माई सेती मोट गुडी जो 5-6 करोड़ रुपया माई भांदमेले जकोण गुडीर उद्घाटनेन गेते, काई अद्भुत विचार। जना स्वर्गवासी हमार गुरुजी शरद स्वामी भी वेतो कामे माई। जना अद्भुत सेवा करेन ओत काम भी मळी ती, जना ओत सेवान भी गेते। काई अद्भुत विचार की शंकर स्वामीर पवाड़ ओत भागवत केन, जकोण स्वामी भागवत केन, भागवतकारेन बलामलच कच। स्वामी भागवतकारेन बलामलच की सात दाड़ तू हनुमान मंदिर माई भागवत क भा, हई करन बलामलच। बलामलच जे टाइमेन भागवतकार जावच अन स्वामी डर जामलच। भागवतकार भागवत केन जावच अन शंकर स्वामी वैकुंठवासी वेजाच। वैकुंठवासी वेजाच ई खबर भागवत केवाळेन मालम रेनी। भागवत केवाळो 12-15 दाड़ेर पच जाताणी भागवत सुरू करच। न स्वामी कच बलाया जकोण छेनी, स्वामी वैकुंठवासी वेगोच। जना कच कच, म भागवत कुनी अब। म भागवत कुनी, जो कुण माणस बलामलो छ, ऊ माणस अत्तान बेसनु जनाज म भागवत के, ऊज केरावाळो। म कोनी करन कच। आश्चर्य, तमने सामळन आश्चर्य बोध। शंकर स्वामी होटो आताणी जकोण देख सात दाड़ भागवत सामळन जावच शिवरेर हनुमान मंदिरे माई। आज भी तमने न वत देखेन प्रत्यक्ष प्रमाण मळच कि दाड़ी वो मंदिरे माई शंकर स्वामीर जो काई विठ्ठल मंदिर छ, वो मंदिरे माई हनुमान दाड़ी जाग भारन मेल जाच। 6 महीनान एक मुठी तूट जाच। दाड़ी मुठी लान मेलनो आपण। आज भी तम वो गुड़ीन आज भी केती लिपच कतो गोबरेती लिपच। आज भी गोबरेती लिपच अन दाड़ी हनुमानान जाग काढ देन, स्वच्छ काढ देन, रंगोली घाल जाच। असो अद्भुत लीला जगते माई ढगलाई छ। का कतो इती मोटो प्रचार ए जगते माई कुणसी वस्तु छेनी। अस वस्तु प्रचार करेवाळो माणस जो मान छेनी, जो काई ओन मोटपण छेनी, इच्छा छेनी, किंचित भी काई बन रेर, भगवत प्राप्ति, भगवत दर्शन, भगवत प्रेम आणि भक्ते ओनेर दुःख दूर करे कारण जो कुण काम कररो छ, कुण भगवत गीता प्रचार कररो छ, ओती पवित्र काम ए जगतेम कुणसो छेनी। प्रियकृत्तमः। प्रियकृत्तम गीता प्रचार, ई गीता प्रचार स्वार्थ मोटपण छेनी जो कुण करच, वो अत्यंत प्रिय कार्य कच से जगते माई। ततरा काम से देख, एती मोटो प्रिय कुणसो काम छेनी कच। जना मनुष्यर तात्पर्य काई छ कतो भगवानेन प्रिय वेरो। भगवानेन बरे माणस प्रिय छेनी वैष्णव धर्मेम। तम लार सामळ मलेचो गजेंद्र मोक्ष। आज गजेंद्र भी संत वेगो आणि गरुड़ भी संत वेगो, वैनतेय बेटा गरुड़ संत वेगो। आज याडी अंजनार बेटा वानर संत वेगो। ई काई नानकीस संप्रदाय का वा? ई कळीज कोनी माणसेन, कतराको पुण्य री तो कळच करन के लार। संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज काई के कतो ई संप्रदाय करणो कतो पुण्य ऋणो। एमाय साप संत वेगो, गरुड़ संत वेगो, आणि गजेंद्र आणि संत वेगी। हाँ, एमाय काई वानर संत वेगो, एमाय भाटा भी संत वेगो, भाटा भी तरगे, अन असो अद्भुत संप्रदाय राक्षसेर कुलावाळ भी संत वेगे। बिल्लणी जो काई बिल्लणी वेत्ती, कुण शबरी संत वेगी, जो कतकतेर माणस आपण भी कामेन आये ती जकोण गोबरे माय पड़े जकोण किड़किड़ा आपण भी संत वेगे। काई कृपा भगवानेर वा। बाप रे। आपण कुणस भाटा काटार, कुणस वाटेर भाटा वेते आपण, कत बेटे ते आपण। भगवानेर कृपाती आपण आज से संत वेगे। ओर विचार संडरेचा आनंद अनसावच की एकोडी दुःख भी अनसावच। काई कृपा भगवानेर, कत्ती लागेनी जकोण माणस से हम। कुणसी कामेन आयेनी जकोण, कतराको कीड़ मनस्थिति वाळ, अत आताणीन आज भगवत गीता ती आणि भगवानेर प्रचार एती तान बेटेचा करन कतो, ओ भगवानेर सख्त कृपा, गुरु कृपा आणि भगवानेर सख्त कृपा। जन्मो जन्मी भगवानेन एकच मांगणी छ की देवा, ईज काम लगाडेस, एती मोटो काम जगते माई कुणसी छेनी। ना भगवान भी कच की एती मोटो प्रिय काम जगतेम कुणसी छेनी। का कतो वैष्णव संप्रदाय बरे माणसेन अतरी कामना पूर्ण करेर काव, देवता, पशु, पक्षी, नारकी, कीट, पतंग, वृक्ष, लता, सेज योनीवाळ माणस ई विचार संडरे जकोण सेर कामना प्राप्ति करलेर एकैक विचार। जना मानस योनी श्रेष्ठ छ। अस मानस योनी माई आताणीन ये सुळकाद से योनीन प्रचार करेर काम तारो अत्यंत प्रिय छ। जना ई माणसेर जन्मेर सफल छ। कुण गीता प्रचार, गीता प्रचार तमार बेटबेटान सिकान एती मोटो शिक्षा कुणसी छेनी। तमने एक बापू ए जगते माई डरगो, 2 वर्ष वेगे, वो काई 2 वर्ष वेगे, 3 वर्ष वेगे, सिद्धेश्वर हमार गुरुजी, जो एवढा श्रीमंत वेते की वने मुंडा IAS, IPS, मोट मोट कतरा नोकरदार छ से हेट मुंडी घालेम बेसन सामळते ते कतो ई कुणस विद्या छ? राजविद्या, राजगुह्यं पवित्रं उत्तमं प्रत्यक्षावगम्यं धर्म्यं सुसुखं कर्तुमव्ययम्। एती मोटो जगते माई कुणसी विद्या छेनी। ना असो विद्या जर कुण प्रचार करच, ओर ओती प्रिय काम कुणसो छेनी भा। जना असो प्रिय काम कुण काई के इदं तु ते गुह्यतमं प्रत्यक्षावगम्यं प्रवक्ष्याम्यनसूयवे, अनसूयवे ज्ञान विज्ञान सहितं यज्ज्ञात्वा मोक्ष्यसे शुभात्। राजविद्या राजगुह्यम् पवित्रमिदमुत्तमम्। पवित्र छ, उत्तम छ, असूह्य छेनी जकोण छ। असूह्य छेनी जकोण एकच विद्या जगते माई गीता विद्या, भागवत धर्मेरो विद्या। ना भुविता न च मे तस्मादन्यः प्रियतरो भुवि करन के। देख बा, ई कुण उद्धार करेर गीता जीवन, गीतार सार, कुण प्रियकृत्तमः, जीवन उद्धार करे काण जो काम कररो छ, उ मार हृदय छ। उ कुण छ? मार हृदय। जो गीता कंठपाठ करेवाळो, गीतान पारायण करेरो, देखो, गीता पारायण करायरो, गीता कंठपाठ करेरो, काई काई काम करबो आपण से? गीता पारायण करबो। काई करच गीता पारायणेती? एकाग्र वच। एकाग्र वच। आपण बरे वातेती बोले तो एकाग्र आयेनी। 7-7 दाड़ बेसणू वत। 500-500 तास बेसणू वत। जना उ काई वच कतो आपण एकाग्रते वाढच। एकाग्रते वाढच। कना आपण बेसाचा ओर ऊपर जना एकाग्र वच माणसेन। सहना वच। आपणास तर्क कुतर्क काई तो करना कच। काई मळच, कतरा माणस उद्धार वेगेच, हई करन, हई किदे तो काई लाभ छ, हई करजेती उद्धार वेजाच काई? वसे प्रश्नेन उत्तराम आपणेनच मळच हो। जना अत भुविता ए जगते माई काई किदे कतो मन प्रिय छ करन केरोस। गीता पारायण, गीता कंठपाठ, गीता मुद्रण करन, कम पिसा माई गीतार दान करेरो, गीतान दान करेरो, भगवत गीता फ्री देरो। कुला उद्धार वेन रजास। काई काई को आपण जेलेन दान कराचा, कोर्ट कचेरीन दान कराचा, आजबले खाळ्या रुंगळीर भाटा गुटान वत अत्त मेलन केर केर को पूजा करन जीवना माई करोड़ करोड़ पिसा खर्च कर मलेचा। पण आपण गीता सांभळे जे कुणसे गुरुती जो काई गीता सांभळे ते वो गुरुन दाना देन 100 रुपया, 50 रुपया काढाचा। आपण गीता प्रचार करे काणे का 10-12 ग्रंथ फ्री माई दुणू कतो आपणेन मनस छेनी। छेनी। का ओती केरो उद्धार वच। केनी मंगान 25 रुपयान एक ग्रंथ मळच ऑनलाईनेम। हुबळी साव कोई गयो तो 25 रुपयान एक ग्रंथ मळच। लान जीवना मा एकाद 50 ग्रंथ लो भा, लो, तमार घरेम बेटी बेटबेटा छ, लो वाचो, उद्धार वो। तमार जीवना उद्धार वेद। हई करन जो वाचे, जो वेटेवाळ, ओनेर भी प्रचार। आज कतरा को माणस प्रचार करे, जीवना मा कतरा को माणस। जना जो काई छ करन कतो केर धाई ई गीता प्रचार करेर छ, केर सिकायर छ, केर पारायण करेर छ, वसे पवित्र काम हाव। आश्चर्य। एक गामे माई आश्चर्य, एकलोच माणस दिसला पारायण करायो। एकलोच माणस होत, मुख्य छ जकोण ऊज एकलो। वो माणसेती, एकच माणसेती सारी जगतेन उद्धार करेर शक्ति रच। एकलो सूर्य कु सारी जगतेन उजाळो कररोच, जो एकलोच माणस रच। है ना, गीता काई करच भा, का करनू येन? ई एक असो काम छ कि सरळ माणसेर संशय काढच, सरळ माणसेन जो काई छ ओनेर ओनेर आचरणेन, जोको तम आचरण, असो आचरण सज धर्मेर, जो मुसलमान, ख्रिस्त, यहूदी, पारसी, बौद्ध, ये कोई कानी राज, कुणसी देश, वेश, वर्ण, आश्रम, संप्रदाय, येन कुणसी धर्मेर कावी, ई सनातन धर्मेर। सनातन धर्म कतो विचार मालूम छो तमने? अंगड्या कोम, सनातन धर्म कतो बरे माणसेरो काव भा, सेज पशु पक्षी पकड़ेन जगते माई सज कतरा माणस उठ मलेच, वो सज जीवना करेरो सनातन धर्म। ओनज विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म के तुकाराम महाराज। असो श्रेष्ठ धर्मेर प्रचार छे। जना ओनेर सेर श्रेय उणो, से निष्काम भावेती जर जीवना संबंधी विचार जो कच, जो गीता प्रचार करच, ओती मोटो शुद्ध काम, ओती मोटो पवित्र काम जो जगते माई कुणसी छेनी। जेर काण काक भा येन का प्रचार करनो, ई समाधान छ, आनंद छ, ई काई छ, दुःखेर विनाश छ, आणि आसार त्याग छ, आणि इच्छार त्याग छ, आणि भगवेर परमधाम भेटी करायर वस्तु छ। जना असो अधिकारी ग्रंथ, ए ग्रंथेर जर प्रचार करेवाळो माणस कुण छ भा कतो मन प्रिय छ। मन कुण छ? उ प्रिय छ। असो प्रिय माणस जो गीतार उपदेशे माई, जे घरे घरे माई, जे आज दाड़ी आपण एक पाठ, दी पाठ, आधो पाठ, 10 श्लोक, पांच श्लोक नेम मेलो, अंगोळी करेले पांच श्लोक पारायण करो ढेर, पांच श्लोक पारायण करो, 10 करो, दनियार वाते तो 100 करो छो, दनियार वाते 100 करो छो, तमारी मनेरी वाते पांच श्लोक, एक श्लोक, आधा श्लोक प्रमाण, शंकराचार्य प्रमाण। आचार्य शंकर कांई कछ, गीता सुगीता पठती, गंगा स्नान दिने दिने। शंकराचार्य कछ, एक दाड़ तम दाड़ी जर तम जर गीता पाठ किदे भा, एक श्लोक, आधा श्लोक, आधा अक्षर भी पाठ किदे भा कतो तमारो कांई वच, दाड़ी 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 तमार अंगोळी वेजाच। कांई वेजाच? अंगोळी वेजाच। आपण दाड़ी गंगा जल, गंगा जल पीऊ जतरा पुण्य मळच गस। देखो तम भज गोविंदे माई केमलेस तो शंकराचार्य, भज गोविंदम, भज गोविंदम, गोविंदम भज मूढ़मते, भज गोविंदम, भज गोविंदम। भज गोविंदे माई कांई कच आचार्य शंकर कतो देख, देख भा, दाड़ी, तू दाड़ी दाड़ी गीतार जर, भगवत गीतार सार दाड़ी तू जर किदो कतो, तार जीवना उद्धार वेंडर जाच। तार जीवना कांई वच भा कतो उद्धार जाच। आधो श्लोक, आधो श्लोक, एक श्लोक जर भी आपण दाड़ी पठन किदे, तो ओती मोटो भाग्य कुणसी छेनी करन कच। जेर कारण येन कुण केमलेच भा, का केमलेच हो? महान तपस्वी माणस, वो जकोण तपस्या करन, अभ्यास करन किते जामलेच। जनाच तुकाराम महाराज भी के दी ग्रंथेर नाम लिदे। आपण ढगलाई दाडेर संत छा, पण आपण घरेम ग्रंथ छ कांई? आपण ढगलाई दाडेर संत छा, आपण घरेम ग्रंथ छ कांई? गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। एक सुंदर अभंग लगस तुकाराम महाराज। ई अभंग आपणेन कळगी तो जीवना उद्धार वेजास। येच विचारे पर भविष्य लखमले होणो। काय कर, आपुलिया हित जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया। केर घरे माई जो वो पति पत्नीर दोईर विचार आपण हिता केमाई छ, हई करन विचार किदे कतो ओनेर माँ बाप उद्धार वेगे कस। कत्तेर माँ बाप? लार कतराको जन्मे माई स्वर्गस्थ माँ बाप उद्धार वेगे कच। अतराज कोनी, गीता भागवत करती श्रवण, जो गीता भागवत दाड़ी श्रवण करेवाळ, सात्विक खाणो बेटबेटान खरावाळ, जो कुलामाई हुटमले जकोण, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक। कुलामाई जो जलम लेमली जकोण बेटी आणि बेटा सात्विक वेगे कतो, तयाचा हरिख वाटे देवा। उनेर वाट देव देखच कस। का के संतनो? कांई उनेर मती ब्रह्मणे मिली ती? ये वाते आपणेन कळीच छेनी। कळी काव, का कळी काव? आपण धाई विक्षेप दोष छ, आवरण दोष छ, आपण धाई मल दोष छ। आपण मरे केमा छा, पण एन आचरण लायक कोनी। जना कांई के संतनो देख बा, जे घरे माई कुणसे माँ बापेन, जे माँ बापेन कांई कळजाच भा करन कतो बेटबेटा उनेन सात्विक खाणो खरावणो, सात्विक खाणो खरावच, ओनेर वाट देव देखच कस। तम देवेर वाट देखेर मत, ओनेर वाट देव देखच कस। आणि जे घरे माई गीता भागवत छ, दाड़ी भगवत गीता आणि दाड़ी भागवतेर जर अस सत्संग सज्जन संग, गाये गीता नाम सहस्र, जाये श्रीपति रूप सहस्रम, नये सज्जन गुणे चित्तम। जो दाड़ी गीतार गायन किदे आणि संत संग किदे, तो ओनेती पवित्र जगते माई कुणसी काम छेनी कच, कुणसी काम छेनी। जना सेज संत महंत केगे, दी ग्रंथ घरे माई मेलो आणि बेटबेटान सात्विक खाणो खरावो आणि तम भगवत गीता किंचित धदीता। शंकराचार्य कच भगवत गीता किंचित धदीता गंगा जल लव कणिका पीता सुकृदपि येन मुरारी स मूर्छा क्रियते तस्य यमेन चर्चा। आचार्य शंकरेर भजे गोविंदे माई ई श्लोक छ। भगवद्गीता किंचित, किंचित कतो आदो अर्धा, एक श्लोक, दी श्लोक, तीन श्लोक। गंगा जल लव कणिका पीता, दाड़ी गंगा जल कांई पियेर कतरा पाप नष्ट वच देख। अतरा दसुकृतीपि येन मुरारी समर्चा, भगवानेर प्राप्ति वच आणि यमलोके माई करते तस्य यमेन चर्चा, उनेर यमलोके माई चर्चा वेनी कच। जेर काण गीता प्रचारेर बग्गे संत तुकाराम महाराज कच, घरे माई दी ग्रंथ रेदो भा, ऊ श्रेष्ठ छ, भगवानेर वाट छ करन कच। आणि आदि जगतगुरु शंकराचार्य कच, तमार यमलोके माई चर्चा वेनी की दाड़ी गीता वाचे कतो कन शंकराचार्य कच। आणि से संत महंतनो ईज विचार केम लेजू, भगवान अर्जुनेन अत केरो छ, देख भा, जो सुख दुख दूर करेवाळ, जो सुख प्राप्ति करावाळ, ये गीतार प्रचार कुण कररे छ, गीता कुण वेटरे छ, गीतार जो पारायण कुण से घरे घरे माई, कतरा को माणस घरे माई पारायण मेलते ते। इंडी माई एक नामदेव महाराज करन वेतो, घरे माई भागवत कराते ते हो। बलाय, कांई मारो भी पुण्य कम वेतो कांई को, म दी तीन सला बलाय हो, वो जायेर हुई कोनी। नामदेव महाराज कन घटो मोटो संत वेते, सात्विक माणस वेते, प्रेमी वेते, उनेन से संत कच। वो घण प्रेमेती बलाय, पण वो बापुर घरे ना, मन जायेर हुई कोनी। कांई को हमार भी भाग्य वेतो कोनी कांई को, पण घरे माईज भागवत मेल लेताणी ने भागवत केराते ते। कांई अद्भुत विचार, घरे भागवत केराते ते। भगवत गीता जर घरे माई केरायेरो कांई नानकीस वात छ कांई? घण मोट पुण्येर काम, घणो मोटो पुण्य। सत्संग करायेरो सात सात दाड़ घरे माई, घरेवाळ माणस से भळन सांभळेरो, येन कुण किदे ते? राजा परीक्षित किदो तो, राजा जनक किदो तो। असो राजा जनक, असो राजा परीक्षित सरीको काम आपण गोरू माई एक संत नामदेव महाराज करन इंडी तालुके माई करन डरगे। बाप कांई भाग तो दुरादृष्ट वो वैकुंठवासी कना हुए गो तो कोरोना माई वेगे। कांई को, अस माणसेन भळेर आपणेन भी दर्शन वेती कोनी कांई को वेगे। जना अस संतनो कांई करगेच भाग तो कीर्ति करगेच। जो का भा का किदे वो घरे माई। एती मोटो भाग्य कुणसी छेनी। जना असो भाग्य छ भाई करन ई भगवानेन प्रिय छ। आणि ई कांई कर्म, ज्ञान, भक्ति योग, ये तीन योग प्राप्ति वच। गीता प्रचार किदे, आणि गीता वेटे, आणि गीतार श्रवण किदे, आणि भगवत गीतार जो कुण काम करच, ओती श्रेष्ठ ये जगते माई कोई छे। न च तस्मान्मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः। ये जगते मा ओती मोटो प्रिय कोई छे। भविता न च मे तस्मादन्यः प्रियतरो भुवि। कांई करन के है जो गीतार काम करेवाळ त्रिलोके माई कोनी, भूमंडले माई ओती पवित्र कोई छेनी करन के जस वाणी कांई बोलायच गुणवाणी। कृष्णार्पण, भगवानेन अर्पण करन के तन्मय मिशन जय सेवालाल सेन राम राम। का करन कतो ई काम है ओनेर उद्देश्य, गीता ग्रंथेर उद्देश्य केच, एमाय तम कांई अन्यथा कांई भाव समतो का कतो ग्रंथेर उद्देश्य भी मुख्य रच। अस ग्रंथेर उद्देश्य सणाय गुणवाणी भगवानेन अर्पण करन तन्मय मिशन जय सेवालाल।